you're never gonna make it, you're not good enough. There's a million other people with the same stuff. You really think you're different? Man, you must be kidding. Think you're gonna hit it, but you just don't get it. It's impossible, it's not probable, you're irresponsible. Too many obstacles, you gotta stop it, yo. You gotta take it slow. Yeah, I spit raps like a heart attack, fast fatal heart impact, past painful start. Mass grab reactions, jacked attack with every word, then act with class as they hear me snap. I got nothing to lose, cause I felt the bruise. Now I'm not the one confused, call the shots and they produce. I ain't lost, I'm finally loose. Pick a new silver excuse, I need the views to boost me to a new abuse of being you. मौसा तमे एठी आमे तुमको केते खोजिलाणु चलो घर को चलो घरे आउ किए अच्छे रे जीवी रे बापा गोटे बोली पुआ थिला जे से मते पर करे चली गला ए बुढ़ा बापा कथा टिके भी भाबिलानी प्रीतम बंची मौसा तुम्हें व्यस्त होनी से दिने ना दिने हम पाखु फेरी आसीबो हाँ मौसा 6 मास हेलानी ता डेड बॉडी मिललानी हम मन कहूँ से निश्चय बंची तुम्हें माने मन बुझिया एमती कहूछ ना तुम्हें माने से दिन तो सांगे रहिलनी कोन पई काहे कि मो पुओ को एकुटिया कर देलो ए बुढ़ा बयस रे किए मो सहारा हेबो तुम्हें जमा व्यस्त होनी मौसा प्रीतमर फोटो आम सब छाड़ी देचु से यदि सतरे वंचित हम निश्चित मिल जाव काली जे जनगणना करने को आसते भी आम फोटो दे देचु से सबुआड़े बुलूं ना जदि नजर आसी जाए बापा अरे किए कोटा अच्छे रे देखियो आस मत छाड़ी एकुटिया कुआड़े थले धन मोर भूल ही गई बापा प्रीतम प्रीतम तार ठिकणा लुचाउथिला तुम अंचल जन जनगणना अधिकारी तो चिन्ही पारे ठिकणा देतिले मोर ई भूल पाई 6 मास हैला तुम सामना को आसीबा को मोर साहस हो नथिला अरे मु बतरो बापा तू जते भूल कले भी मु त क्षमा कर देबी देख देख मो से तुम ये झील ठीक कर आना गुड़ी ये आम गाँ झील ये भुवनेश्वर रही मेडिकल करथिला एबे गाँ को आछि हेलो तुम कथा जिते कहले भी से शुणुनी से नई कूले अच्छी तुम त्या सहित जाई देखा कर हो ठीक है कौन तुम करबा चाहछ कोन पागल हे जाइछ ना कोन प्लीज छाड़ो मत छाड़ो मो लाइफ रे किछ नाही चुप करो छाड़ो ताकू तार बंचिबार किछ लाभ नाही से काहे की बंचिबो तार की अछि ये तो तार सब किछि तार बुढ़ापा आ सांग
ତାର କେହି ନୁହନ୍ତି। ମୁଁ ନଥିଲେ ତ ଆଜି ସବୁ କିଛି ସରି ଯାଇଥାନ୍ତା। ଥରେ ସୁଇସାଇଡ୍ ପାଇଁ ଆଟେଣ୍ଡ କରିଥିଲା କିନ୍ତୁ ବଞ୍ଚି ଯାଇଥିଲା। ଫେର ଆଉ ଥରେ ଟ୍ରାଏ କରୁଛି। କଣ ତମ ପରି ପୁଅକୁ ଜନ୍ମ କରି ମା ବାବା ତମ ପୁରା ଧନ୍ୟ ହେଇଯାଇଥିବେ। ତମକୁ ଏମିତି ଭୁଲ କରିବାକୁ ଟିକେ ଖରାପ ଲାଗିଲାନି? ଗୋଟେ ଝିଅ ତମ ପାଇଁ ସବୁ କିଛି ହେଇଗଲା। ଛାଡ଼ ତାକୁ, ତା ଇଚ୍ଛା ଯାହା ସେଇଆ କରୁ। ରହିଯା, ମୋର ଭୁଲ ଯାଇଛି। ମୁଁ ଯୋଉ ପାପ କରିବାକୁ ଯାଉଥିଲି ତାର କ୍ଷମା ନାହିଁ। ହଉ ଥାଉ, ଯାଅ ଘରେ। ଆଉ ହଁ, ମନେ ରଖିଥିବ ସବୁ ଝିଅ ଏକା ଭଳି ନୁହନ୍ତି। କିଛି ଝିଅ ଏମିତି ବି ଅଛନ୍ତି ଯେ ଜୀବନ ସାରା ତୁମ ସାଥୀ ହୋଇ ରହିବେ। ଗୁଡିର ତୋର ଆଉ ବାହାଘର ହେଇପାରିବନି। ତୁ ପୁଣି ଥରେ ମରିବାକୁ ଯାଇଥିଲୁ। ଆଉ କ'ଣ ହବ? କିଛି ନୁହଁ, କିଛି ହେଇପାରିବନି। ଏସବୁ ଯାହା ଘଟିଗଲା, ଗୁଡ଼ି ତତେ କ'ଣ ଭାବିଥିବ? ପ୍ରିୟା ତ ଆଉ କାହା ସହିତ ଭଲରେ ରହିଲାନି। ତୁ ଏସବୁ ଛାଡ଼, ଗୁଡ଼ି ସାଙ୍ଗରେ ଭଲରେ ରହ। ଏତେ ସବୁ ଘଟଣା ଘଟିଗଲା ପରେ ଗୁଡ଼ି ତତେ ଏବେ ବି ଚାହୁଁଛି। ଗୁଡ଼ି ଭଳିଆ ଝିଅ ମିଳିବେ? କହ, ମୁଁ କ'ଣ କରିବି କହ। ଏସବୁ ଛାଡ଼, ମୋ ପାଖରେ ତା ନମ୍ବରଟା ଅଛି। ନେ ଥରେ କଥା ହେଇଯା, ସବୁ ଠିକ୍ ହେଇଯିବ। ହ୍ୟାଲୋ। ହ୍ୟାଲୋ, ହଁ ସିଦ୍ଧାର୍ଥ। ମୁଁ ପ୍ରୀତମ। ଓହୋ, ହଉ କ'ଣ ହେଲା କୁହ। ଆଜି ଯାହା ସବୁ ହେଲା ପ୍ଲିଜ୍ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ମୁଁ ତୁମକୁ କ୍ଷମା କରିଦେଇଛି। ଆଉ କ'ଣ ଅଛି ଯଦି କୁହ। ଆଉ କ'ଣ, ଏଇ ସାଙ୍ଗର ମୋର ବସି ଟିକେ ଡ୍ରିଙ୍କସ୍ କରୁଛୁ ଆଉ। ମୁଁ ଜାଣିଛି ତମେ ମାନେ ବସି ଡ୍ରିଙ୍କ କରୁଛ ବୋଲି। ହଉ ଛାଡ଼, କ'ଣ କହିବ କୁହ। ଆଇ ଲଭ୍ ୟୁ। ଓହୋ, ଏତେ ପ୍ରେମ କୋଉଠି ଥିଲା ବା? ଏତେ ଜୋରସେ ଚିଲେଇବା ଥାଉ, ଯାଅ ଜଲ୍ଦି ଘରକୁ ଯାଅ।